वो हमारे 500 रुपए फीस भरने को भी नहीं होता, लाखों रुपए फीस का भरना पड़ता। हम गवर्नमेंट कॉलेज को आए हुए स्कॉलरशिप नहीं देते, वहाँ बस फैसिलिटीज नहीं देते, जमीन इसको देते उसको देते, बोले तो वहाँ जो फैसिलिटीज हो ना वो दे पहला। गवर्नमेंट का हमारा कॉलेज का जमीन है 3 एकड़ 7 दिन का, वो दूसरे समुदाय वाले को देते बोलकर ये करें। तो आज जमीन दे रहे, कल क्लासरूम देते, परसों पूरा कॉलेज ही दे देते। गुलबर्गा में जो भी गांव है वहाँ से सब गरीब बच्चे यहाँ पढ़ने को आता। मैं ऑटोनोमस कॉलेज का गवर्नमेंट डिग्री कॉलेज का विद्यार्थी होराट समिति का कोऑर्डिनेटर बनकर बात कर रहा हूँ। यहाँ वहाँ मुद्दा क्या हुआ बोले तो, जो गवर्नमेंट का हमारा कॉलेज का जमीन है 3 एकड़ 7 दिन का, वो दूसरे समुदाय वाले को देते बोलकर ये करें। तो आज जमीन दे रहे, कल क्लासरूम देते, परसों पूरा कॉलेज ही दे देते। तो यहाँ हमारा डिमांड क्या है बोले तो, वो जमीन जो देने का अंगीकार करे वो हमारे रिटर्न दो। क्यों बोले तो, यहाँ जो गरीब बच्चे गरीब गरीब गांव से, जो खेड़ी गांव सब जगह से, गुलबर्गा में जो भी गांव है वहाँ से सब गरीब बच्चे यहाँ पढ़ने को आता। अभी अब आप क्या बोलते हैं, प्राइवेट कॉलेज को प्राइवेट स्कूल को जाना बोले तो भी लाखों रुपए फीस है। वो हमारे 500 रुपए फीस भरने को भी नहीं होता, लाखों रुपए फीस का भरना पड़ता। हम गवर्नमेंट कॉलेज को आए हुए, वहाँ पहला हमारे बेसिक फैसिलिटीज नहीं देते, स्कॉलरशिप नहीं देते, वहाँ बस फैसिलिटीज नहीं देते, जो भी हमारे को क्या बोलते हैं जमीन इसको देते उसको देते, बोले तो वहाँ जो फैसिलिटीज हो ना वो दो पहला, बाद में जो ये करना है। और स्टूडेंट्स को ये करने का दो आप, ये जाति वाले को वो जाति वाले को, वो हमारे नहीं है। हमारे स्टूडेंट्स का जो हक है वो हमारे रिटर्न दे बोलकर हमारा डिमांड है सर। तो उसके लिए आज हम पूरा हमारे कॉलेज से यहाँ तक आंदोलन चल रहा था, ये भी आंदोलन क्या। मेरा नाम युवराज। ಇವಾಗ ಏನ್ ಮಾಡ್ತಾ ಇದಾರೆ ಅಂದ್ರೆ, ಅಲ್ಲಿರುವಂತ 3 ಎಕರೆ 7 ಗುಂಟೆ ಜಾಗನ ಬೇರೆ ಕುರುಬ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಅದನ್ನ ಕೊಡ್ತಾ ಇದಾರೆ ಸರ್ಕಾರ. ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲೆಲ್ಲೂ ಅದು ವರ್ಕ್ ಆಗಿಲ್ಲ ಅಂತೇಳಿ ಅಲ್ಲಿ ಸಚಿವ ಸಂಪುಟದೊಳಗೆ ಅದನ್ನ ಅಂಗೀಕಾರ ಕೂಡ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಬಟ್ ಇಲ್ಲಿ ನಾವು ಪ್ರಶ್ನೆ ಮಾಡ್ತಾ ಇರೋದು, ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ಹಿತದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ಕೊಡ್ತೀವಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದಾರೆ. ಬಟ್ ಅದೇ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ಹಿತದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಕಾಲೇಜಿನ ಆವರಣದಲ್ಲಿ ಕಾಲೇಜಿನ ಅಥಾರಿಟಿ ವರ್ಕ್ ಆಗೋ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಲೈಬ್ರರಿ ಕೊಡ್ರಿ, ಅಲ್ಲಿ ಚಂದ ಗ್ರೌಂಡ್ ಫೆಸಿಲಿಟೀಸ್ ಮಾಡ್ಕೊಡ್ರಿ. ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ಫಂಡ್ ರಿಲೀಸ್ ಮಾಡೋದನ್ನ ಬಿಟ್ಟು ಬಿದ್ದಿರುವಂತ ಕಾಲೇಜ್ ಆಗನ ಬೇರೆ ಕೊಡೋದು ಯಾವ ನ್ಯಾಯ? ಇದು ಹೆಂಗ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಹಿತದೃಷ್ಟಿ ಆಗುತ್ತೆ? ಇದನ್ನ ನಾವು ಪ್ರಶ್ನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದೀವಿ. ಇದಕ್ಕೆ ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಕೂಡ ಉತ್ತರ ಕೊಡ್ಬೇಕು ಅಂತೇಳಿ ನಾವು ಡಿಮ್ಯಾಂಡ್ ಮಾಡ್ತಾ ಇರೋದು. ಜೊತೆಗೆ ಈ ಕಾಲೇಜಿನ ಜಾಗವನ್ನ ಈ ಕೂಡಲೇ ವಾಪಸ್ ಕಾಲೇಜಿಗೆ ಬಿಡ್ಬೇಕು, ಕಾಲೇಜಿಗೆ ಕೊಡ್ಬೇಕು. ಅದನ್ನ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಾಡೋ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಸರ್ಕಾರ ಏನ್ ಅದಕ್ಕೆ ಫಂಡ್ ರಿಲೀಸ್ ಮಾಡ್ಬೇಕು ಅದನ್ನ ಕೊಡ್ಬೇಕು ಅಂತೇಳಿ ನಾವು AIDS ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಸಂಘಟನೆ ಮತ್ತೆ ಸರ್ಕಾರಿ ಪದವಿ ಮಹಾವಿದ್ಯಾಲಯದಲ್ಲ 60 ಜನಗಳ ಒಂದು ಸ್ಟ್ರಗಲ್ ಕಮಿಟಿಯಿಂದ ಈ ಒಂದು ಹೋರಾಟನ ಕೈಗೊಂಡಿತ್ತು. ಕೂಡಲೇ ಸರ್ಕಾರ ಇದಕ್ಕೆ ಉತ್ತರ ಕೊಡ್ಬೇಕು, ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಉನ್ನತ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಸರ್ಕಾರ ನೇರ ಹೊಣೆ ಆಗುತ್ತೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ AIDS ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಸಂಘಟನೆ